मुख्यमंत्री के कहना हवे कि महतारी वंदन योजना के तहत 70 लाख महिला मन ला दे जाही नगद राशि। नारी शक्ति के आशीर्वाद ले ये दारी लोकसभा में घलो सफलता मिलना निश्चित हवे। राजधानी रायपुर के शंकर नगर स्थित दुर्गा मैदान में आज आयोजित शक्ति वंदन अभियान कार्यक्रम में मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह प्रदेश के अलग-अलग क्षेत्र से चुने गए स्वच्छता दीदी मन के सम्मान करिन। ए कार्यक्रम म वन मंत्री केदार कश्यप, स्थानीय विधायक पुरंदर मिश्रा और दूसर जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। बता देन कि प्रधानमंत्री स्वनिधि योजना के तहत ये योजना में चयनित महिला मन ला चेक के जरिए राशि वितरण करे गिस। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि हमर देश में हमेशा से ही नारी के सम्मान देवी के रूप में करे जात रहिस हे। मनोकामना के पूर्ति करे बर आज भी नारी शक्ति के आराधना करे जाथे, जैसे शक्ति प्राप्त करे बर दुर्गा, धन संपदा प्राप्त करे बर माता लक्ष्मी और ज्ञान प्राप्त करे बर माता सरस्वती के पूजा के नियम हमेशा से हमर समाज में रहे हे। मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह महिला मन के कतका सम्मान करथे, एखर पता एक आदिवासी समाज के महिला श्रीमती द्रौपदी मुर्मू ला राष्ट्रपति बनाए के उनखर योजना से ही समझे जा सकत हे। ए कार्यक्रम म अलग-अलग जिला से आए हुए स्वच्छता दीदी मन सम्मान प्राप्त करके अपन आप ला गौरव के अनुभव करिन। आज शक्ति वंदन अभियान के तहत हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने देश के लाखों करोड़ों माताओं बहनों को आशीर्वचन दिया है, आशीर्वाद दिया है और पूरे देश में अनेकों जगह ये कार्यक्रम हुआ है। यहाँ छत्तीसगढ़ में भी अलग-अलग जगह कई कार्यक्रम आयोजित हुए हैं, जिसमें हमारे छत्तीसगढ़ सरकार के मंत्रीगण भी गए हैं, विधायकगण भी गए हैं, सांसदगण भी गए हैं और भी जो हमारे जनप्रतिनिधि हैं वो भी गए हैं, हमारे संगठन के लोग भी गए हैं। और भारतीय जनता पार्टी हमेशा से ही नारियों का सम्मान की है। आज इस देश के सर्वोच्च पद पर एक महिला और वो भी आदिवासी समाज की महिला श्रीमती द्रौपदी मुर्मू को बैठाई है और नारियों के सम्मान के लिए अनेकों कार्यक्रम चलाए हैं। एक तो लोकसभा विधानसभा में 33% आरक्षण उनके लिए किया गया है। छत्तीसगढ़ में पंचायत में भी 50% का आरक्षण, जब 15 साल हम लोगों की सरकार थी तब हुई है। और आदरणीय मोदी जी लखपति दीदी बनाने का निर्णय लिया है। 3 करोड़ लखपति दीदी और अभी तक 1 करोड़ दीदी लखपति बन चुके हैं। और ड्रोन दीदी बनाने का भी संकल्प है। ड्रोन मतलब हमारी महिलाएं ड्रोन चलाना सीखेंगी। और आज जो एग्रीकल्चर के सेक्टर में दवाई वगैरह छिड़कने का काम ड्रोन से बहुत अच्छा होता है। और विश्वकर्मा योजना, स्वनिधि योजना, इसके माध्यम से माताओं को आर्थिक रूप से सशक्त करने का, फिर यहाँ पर छत्तीसगढ़ में महतारी वंदन योजना के माध्यम से भी भारतीय जनता पार्टी महिलाओं को सशक्त करने का काम कर रही है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।